17 नंबर। कल्पना भोजपुरी संगीत के ऐसन नाम बा जिनकर दीवानन के लिस्ट के अंत नहीं खे। सब गवैया इनकरा जैसन बने के चाहत बाड़े, लेकिन एक लड़की के दावा बा कि ऊ इनकर सबसे बड़ दीवानी बा। त कल्पना जी के गीत संगे आ रहल बानी जिला बोकारो के सुरांगना चंदन तिवारी। बहुत अच्छा गाया, बहुत अच्छा। थैंक यू। कितने बड़े फैन हैं आप? बहुत बड़े। कैसे? क्योंकि स्टार्टिंग से लेकर के अभी तक हम उनके गीत गावत आ रहल बानी। क्या बात है। राजेश जी? ढेर न कहब, गजब, जबरदस्त, 10। शुक्रिया सर। चंदन, जैसन तू झमकदार गाना गैलू वैसे तहार ड्रेस बहुत झमकदार बा। थैंक यू। हरे दुपट्टे वाली, सीधी सादी, भोली भाली और 10। थैंक यू। 20। आप तो एकदम पटना के बराबर आ गई नहीं। जी, तो ऑल द बेस्ट। थैंक यू।